Hello guys, how are you? It's me Jordan and अहिले चाहिँ हामी हाम्रो यता गुम्बाको क्यान्टिनमा जाँदैछौँ खाता किन्नको लागि। आज चाहिँ हामी ग्याल्जर रिम्पोछेज्यू हैन बोगा रिम्पोछेज्यूको दर्शन दिनुहुन्छ रे हो। सो मी एन्ड माई फ्रेन्ड हामी चाहिँ खाता किन्न जाँदैछौँ है ल। एक जग्गा आउँछ त्यहाँबाट क्या छ के खाता किन्न आएको यसलाई सोध्यो किन्नु उहाँलाई थाहा हुन्छ सबै कुरो उहाँलाई सोध्नु के गर्न आएको काम नभएर आएको म त यतिकै त्यो खाम सकिसकेर के गर्न आएको त्यो खाम थियो भन्दा यस्तै 2-3 ओइ झ्यागरको हजारको नोटमा के थियो नेपाली भन्दा 2-3 हात्ती चराउँ भने एउटा बुझ्छ नि होइन यहाँ त छैन अब के मगमा गान्धी भन् 2-3 मगमा गान्धी भने त फेरि पाम मलाई पनि दुईटा खताङ्गी एउटा कति हो तेरो एउटा मात्रै एउटा है लियो तीनटा खाम छैन है कति रहेछ मोडल 30 खाम चाहिँ सकेछ कापी एउटा किन्दा म बनाइदिन्छु खामहरू त किन ल खाता पनि किन्यो अब खाता चाहिँ मिलाउनु पर्यो नि त हो क्यामेरालाई यता राखिदिउँ न होइन ओए खाता पनि मिलाइसक्यो हो अब खै साथीहरूलाई पर्ख्यौँ है त्यसपछि जाउँला यहाँ सबैजना टासी धेरै यो चाहिँ टासी बजाङको युट्युब होइन टासी बजाङको युट्युब यहाँ चाहिँ युट्युबको नाम चाहिँ जोर्डन गुरुङ छ होला सायद नै आज चाहिँ हामी हाम्रो कायु सम्प्रदायका मुख्य गुरु श्रद्धेय दासरज्यू दर्शनको लागि हामी गइरहेका छौँ अहिले चाहिँ हामी यहाँ सबैजना लाइन बसिरहेका छौँ उहाँको पर्खाइमा हामी बसिरहेका छौँ हामी एकदम खुसी शान्ति मनमा एकदम मिलिरहेछ त्यति नै हो
खिच्न के भन्नु यसो गरेर गाह्रो छ भन्दैछ पछाडि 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 यस्तो चाहिँ अब काम गर्यो नि यो सङ्गीको ऊ त छ नि माथिबाट देख्दैछु माथि यस्तो रहेछ नि तिमीले त फारम यस्तो खोज्यो रहेछ
딱 남아 계시네. 진도 따바르게. 아니. 소르다 남아 경체모. 대저 이야기는 배트 나고 요래. 두두스 깔아 나도. 나타 지르 나고 요래. 다 텔레 파워스 내면서 말이야케네. 다 이나양 만수다. 제 두준도네 만수트네다 수수 저 마마다 근데 상보 서브게 토나 때네 안다 다리 단조적이 상민도는 뭐지 더 대땡도 때는 얘는 때마는 뭐지 거시요 김나 봐라 좀다 대담도 말이야 근데 상계 송라 타다라 이네는 투상 공점 지주 중앙에는 다시 갈까 와서 보다 손은 치고래 근데 그 주메 게임에 랑신데 네 투바 말에 나 끼와 됐다 다 사람하고 나네 손은 야치고 사 나는 뭐만 라보치 딱 어디네 사바도 지금 아마 기리시네 남 된줄 치지 말아 받쳐진도 때문에 get는 얘네는 때네 엔 다다됐다고 때서 당 투지도 좀 받아와 단데 다그 루데 상보대 당 때문에 두조 상보대 엔 추수 도면 추수 수마성와 나 두준도네 전시 파일 때네 엔 제가 주름을 보지 몇개 내보신도 제발 송 엔티 등등등 제법년 대소다 중중을 하다 받아는 뺏기지 뭐 에네 놈년 나외케네 tunde테 다 마음받아서 가르친 거한테 그때 받아 선제는 팬백에는 다 결론 놓고 여러와 가서 좀 처음 많이 봐 그런 강시 받더니 에네 그냥 제 미랍 제마스는 다다 미랍 사바토다 수수도 통남주디 뺏기지 뭐 쌤주제네 다 뒤기 준다고 사원으로 가르쳤나 맞다와 해야 나도 당내 손에 semje티하고 남거려 고조선나 짝준로 근데 semje 탐제 남의 도성에 살아내고 토벌 차림 대지도나 센딩이 되는 상계 공부 토토바 차림 대토벌 잡에 제도에 달리 출래 있는 두성 몸에 소신들이 차림 나봐 하다들 semje세라와 됐다고 semje 지스미 토네 나도 도정체 니만 얘기는 도정체 왔다 그 개발은 저도 개발기로 마세 마음바 있는 진짜 봐도 semje를 지금 팬비기 하고 요나는 도도 도도 막 semje 받담지 감사히 내한테 semje 도제 특세들이 엄마와 그 semje 그 제발 때는 마음마음 특특그래 도세 대토를 샤대 지금 그렇게 쉬어나 당나서 제 코르비기 다 코르와 통만도 봤네 다다마도 맞 코르데레 코르비기 되는 다 가려서는 용문과 말을 지키대로와 말을 빠지지 그 문바다 그래 이 랑도르게 네 엘리아 신도 말 통말 말을 빠 문바 말을 문바 때문에 서버라 뒤에 뭐 추랍 남지 시랍 탐만 받으러 슈 남지 탐만 시랍 되니 근데 주라 제발 집을 탑나 토사처럼 거래 되게 기타 팽그래 토사 주화장도 맞다 이제 리피시 되니 말을 그렇게 요아디로 와 어땠을 거라 대사를 탑나 그 토사 좀 되게 샤서 난거 계시 어때제 되네 디제스에서 파피라 진짜미 양타고 라이레트 소라타 됐다고 걔네들 야비 양께는 내줘 또 통과체는 내가 도서 이당 플랫폼 냠내잖아 되게 암시라 제발 시간 편이라 봐 어떻게 통내 했다나 제문들 이게 아니라 그렇잖아 제는 못한다 제가 가고 정말 손을 집어래 미신으로 도지가 되나 나는 지금 냠도 좀 근데 근처에서 지금 냠도 쳐 근데 이제 공부할 시간에 내가 납치보다 야채 뭐래
말아서 가지고 있는 건가 참 두두서 엔도스 냠 좀네 펜도 찍찍을 한들 와서 보자 아니 펜도 찍찍을 했는데 그때 제 맞도 놓쳐내나 봐기네 벨리블 차탐에서 벨린다고 제 뭐지 시작 태 와서 봐 저도 좀 열어 봐 제 단지 말아서 내가 남도 좀 달라봤다는 타이밍 기다리나 답대고 기다리네 도대체 기다렸다 도시고 좀 좋잖아 예 गुरुजीको दर्शन पनि भयो हो तर बोकार मुसिजी चाहिँ अहिले क्लासमा हुनुहुन्छ अरे त्यही भएर दर्शन पाएन अनि कोश्री ग्याल्सा रम्बुछेज्यू र अनि खेर रम्बुछे लोटु थेज्यू उहाँ दुईजनाको चाहिँ दर्शन पायो है खुसी लाग्यो 저런 애들